अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में आओ यहाँ सायरा सुमरो आओ यहाँ पेरिया गुल सब खबरी का नजर हेडलाइन ते। वफाकी हुकूमत अवाम मथा पेट्रोल बम किराए छो। पेट्रोल की कीमत में एक ही वक्त 137 रुपया 24 पैसा फी लीटर वाद पेट्रोल जो नओं अघ 458 रुपया 41 पैसा फी लीटर ताईं पहुंची वियो। डीज़ल के अघ में भी घाटे तौर वाद फी लीटर ते 184 रुपया 49 पैसा वाद। डीज़ल की नई कीमत 520 रुपया 35 पैसा मुकर्रर। नोटिफिकेशन जारी। ज़रन मौजूद पेट्रोल ते लेवी 160 रुपया 61 पैसा कई वई आहे ऐं डीज़ल ते लेवी ॿुड़ी कई वई आहे। मुसाफ़िर ऐं गुड्स ट्रांसपोर्टन पारां पेट्रोल अघनि में 60 खां 65 सैकड़ो वाध जो ऐलान। पाकिस्तान गुड्स अलायंस जे सदर मलिक शहजाद चयो आहे त पेट्रोल ऐं डीज़ल जे अघनि में वाध सां मुल्क में महांगाई जो तूफ़ान ईंदो। हुकूमत जे ग़लत पॉलिसियुनि सबबि लखे माण्हू बेरोज़गार थी रहिया आहिनि। नज़रसानी न कई वई त मुल्क जो ट्रांसपोर्ट बीह वेंदो। जमायत इस्लामी पारां पेट्रोल अघनि में वाध खिलाफ़ मुल्क गीर तहरीक हलाइण जो ऐलान। जमायत इस्लामी जे अमीर हाफ़िज़ नईम चयो आहे त पेट्रोल ऐं डीज़ल जे अघ में घाटे तोड़ इज़ाफ़ो बर्दाश्त जोॻो नाहे। ग़रीब ऐं मिडल क्लास माण्हुनि खे जीअरे मारियो पियो वञे। हाफ़िज़ नईम वधीक चयो आहे त जमायत इस्लामी पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाध खे रद्द करे थी। अघ में इज़ाफ़े ख़िलाफ़ अॼु खां सॼे मुल्क में एहतजाजी मुज़ाहिरा कया वेंदा। सिंध हुकूमत पारां मोटरसाइकिल बस ऐं ट्रक मालिकनि खे सब्सिडी ॾियण जो फ़ैसिलो। वॾे वज़ीर सैयद परात अली शाह चयो आहे त सूबे में ट्रांसपोर्ट जा भाड़ा वधाइण न ॾींदासीं। बस ऐं ट्रक मालिकनि खे सब्सिडी ॾिनी वेंदी। रजिस्टर्ड मोटरसाइकिल सवारनि खे हर महीने 2000 रुपया ॾिना वेंदा। मोटरसाइकिल जे ट्रांसफर मुफ़्त करे रहिया आहियूं। कराची में वज़ीरनि सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सैयद परात अली शाह वधीक चयो आहे त सॼी दुनिया में तेल जी क़ीमतनि में इज़ाफ़ो थियो आहे। स्कूलनि ऐं रेस्टोरेंट्स जे हवाले सां तजवीज़नि ते हिकु हफ़्ते खां पोइ फ़ैसिलो कयो वेंदो। हुकूमत खे IMF जे प्रोग्राम ते अमल करणो हूंदो आहे। वज़ीर आला मरियम नवाज़ पंजाब के समूरनि शहरनि ऐं पब्लिक ट्रांसपोर्ट मुफ़्त करण जो ऐलान करे छॾियो। आबादकारनि खे फी एकड़ फी लीटर डीज़ल ते 100 रुपया सब्सिडी ॾियण जो फ़ैसिलो। रजिस्टर्ड मोटरसाइकिल वारनि शहरनि खे 20 लीटर पेट्रोल ते 100 रुपया सब्सिडी मिलंदी। ऑरेंज लाइन ट्रेन, मेट्रो बस, स्पीडो बस ऐं ग्रीन इलेक्ट्रिक बस में शहरी मुफ़्त सफ़र कंदा। मरियम नवाज़ चयो आहे त अमरीका ईरान जंग जा असर सभिनी जे साम्हूं आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ॾुखियनि हालतनि में अवाम खे रिलीफ ॾिनो आहे। सिंध जे क़ौम परस्तनि ऐं GDA पेट्रोल जे अघ में इज़ाफ़ो वापसि वठण जो मुतालबो करे छॾियो। SUP पारां 3 ॾींहं ऐं QAT पारां 5 ॾींहं मुज़ाहिरनि जो ऐलान। सरदार रहीम चयो आहे त अवाम मथां महांगाई जो वधीक हिकु हमलो कयो वियो आहे। हुकूमत जे ग़लत पॉलिसियुनि सबबि ग़रीब अवाम फ़ाक़ाकशी जो शिकार आहे। सैयद ज़ैन शाह चयो आहे त हुक्मरान पंहिंजा शाही ख़र्च घटाइण बदिरां अवाम मथां भार पिया विझनि। हुकूमत जी नाक़िस पॉलिसियुनि जे करे ग़रीब अवाम भोगे रही आहे। अयाज़ लतीफ़ अली जो चयो आहे त पेट्रोल अघ में 137 रुपया लीटर इज़ाफ़ो अवाम सां ज़ुल्म आहे। क़ीमतनि में वाध खे रद्द कयूं था। इज़ाफ़ो फौरी तौर वापसि वरितो वञे। STP सरबराह डॉक्टर कादिर मक्सी पारां बि पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाध जी मज़म्मत। हे अवाम सां हेॾो ज़ुल्म न कयूं वेठा आहिनि। हर शइ महांगी। हुकूमत खे असां चऊं था चिता था ॾियूं, मुतालबो कहिड़ो कंदा आहियो? चिता था ॾियूं त पंहिंजा पेर सुधारियो। हाणे असां ॾियाड़ीदार मज़दूर आहियूं, 1000 रुपए ॾियाड़ी। हाणे हुन में पेट्रोल पूरो कयूं, घर जा ख़र्च पूरा कयूं, किराया पूरा कयूं, छा कयूं असां? अघु त पहिरियां ई ॾिसो पिया त 250 खां 300 साढा 300 तो पहुतो हुयो। वरी हुनमें 140-48 रुपया हेॾो सारो इज़ाफ़ो। ग़रीब जो छा थींदो? ही जेको आहे त जंग जो त बहानो आहे त जंग आहे। पेट्रोल उतां जिते जंग लॻी आहे त पेट्रोल पाकिस्तान ॾे अचे थो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु IMF खे ख़ुशि करण जे लाइ। हिकु राति में एॾी वॾी क़ीमत वधाई वई आहे। अंधेर न गिरी आहे। रातों रात 137 रुपया पेट्रोल नाजाइज़ी आहे। हेॾो पेट्रोल महांगो, हर शइ महांगी थींदी। हाणे अवाम खे वॾो जेको नुक़सानु आहे। पेट्रोल अघनि में वाध खिलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में माण्हू रोडनि ते निकिरी आया। हैदराबाद, मिरपुर ख़ास, बदीन, उमरकोट, सिजावर, शिकारपुर, कंदकोट ऐं जैकाबाद में एहतजाजी मुज़ाहिरा। लालकानो, सैंवण, निंदो, टंडोबागो, मांझंद, सन, ठारूशाही, भान सईदाबाद में एहतजाज। मीरपुर बठोरो, मीरपुर साकरो, खेपरो, राजू खानानी, राधर, कोबो सईद खान ऐं ॿियनि शहरनि में बि एहतजाजी मुज़ाहिरा।
मोरो मटियारी में वकील सरापा एहतजाज अदालती कार्रवाई जो बाइकॉट कयो वियो। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ॿिए ॾींहुं बि वक़्फ़े सां बरसात, गंबर ऐं भरपासे तेज़ बरसात, हेठाई वारे इलाइक़नि में पाणी बीह वियो। मीरो खान, वगड़, बहराम ऐं पिन इलाइक़नि में बरसात, बिजली जो निज़ाम धरम भरम, डोकरी ऐं आसपास में गड़े सां बरसात, कणिक जे फसल खे नुक़सान। मलेर भरिसां हथियारबंदनि गोलियूं हणी हिकु ॼणे खे क़तल करे छॾियो। स्टील टाउन थाणे जे हद घगर फाटक वटि हथियारबंदनि टैंकरनि खे रोके फायरिंग कई। 38 वरनि जो अल्ताफ हुसैन मारिजी वियो। पुलिस जो चवणु आहे त शुरूआती जांच मुताबिक़ वाक़ियो ज़ाती दुश्मनी तां पेश आयो आहे। खेरपुर वेझो तेज़ रफ़्तार कोच जे टक्कर में मोटरसाइकिल सवार 2 ॼणा फोत। ठेड़ी बाईपास पर हादसे में 25 साला सैफुल्ला मेमण ऐं 50 साला हमीद मुंगल फौत थी विया। फौतनि जा लाश ज़रूरी कार्रवाई बाद घर पहुचण ते कोहराम मची वियो। सदर आसिफ अली ज़रदारी जो वेझो दोस्त गुलाम कादिर मरी लाडाणो करे वियो। गुलाम कादिर मरी कुछ ॾींहं खां बीमारी सबब कराची जे अस्पताल में दाख़िल हो। इलाज दौरान संदसि साह जी तंद टुटी पई। पार्टी अॻवाननि ऐं बिरादरी में ॾुख जी लहर। मरहूम जी जनाज़े नमाज़ टंडो अलायर वेझो अबाणे ॻोठ में अदा कई वई। सियासी समाजी शख़्सियतनि ऐं शहरियनि जी वॾे अंग में शिरकत। मिठी अस्पताल जे चीफ मेडिकल ऑफिसर जे मुबैना आपघात वारे केस में 3 सीनियर डॉक्टरनि समेत समूरनि जवाबदारनि जी ज़मानत रद्द। अदालत अॻूणे MS हरेश जुगाणी, मोहन खत्री, डॉक्टर अब्दुल मालिक नोहड़ी ऐं ॿियनि जी ज़मानत रद्द करे छॾी। ज़मानत रद्द थियण बाद जवाबदार कोर्ट मां फरार। पुलिस ॾिसंदी रहिजी वई। सिविल अस्पताल जे चीफ मेडिकल ऑफिसर अब्दुल करीम शेख डॉक्टरनि ऐं अमले जी मुबैना ज़ियातियुनि खां तंग अची आपघात कयो हो।